वो बेटान। हा रे। आणि धन्य केणो वो याडीन। वा रे वा। हो। हावनी। ओन घडन ई दुनिया वताई छ। हो। असो बेटा मळतू मळेनी कच। मळेनी महाराज। आपणे एवढी काही काही देखरेच आपण। हावनी। पुण्यतिथी, पुण्यतिथी। हो। तिसरो दन साजरो कोनी वेरोच। वा रे वा। पच संत केना के। हो। पुत्र ऐसा चाहिए एक दाता शूर, नहीं तो वांझ भली। हो। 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 मत गमा कच अपना नूर। वा रे वा। तर बेटाच मांगले रे। हो। तो असो मांगोचो। शिवाजी सरीको। बेटाच मांगे रे बाबू। छापालाल महाराज सरीको। अरे बेटाच मांगले रे। सेवालाल महाराज सरीको मांगो। वा रे वा। असे बेटा मांगो। हावनी। नाही तर लंगडेन कुडे मांगतानी काई करोचो याडी। हाव रे। हो। बेटा मांगले रे तो आछे मांगो। वा रे वा। धन्य केणो भ्यान, राजू भ्यान। हो। आज ओर एके प्रेमळ शब्देती। हावनी। आता 15 मंडळ उपस्थित छ। वा रे वा। 15 मंडळ उपस्थित छ। उपस्थित छ रे भ्या। हो। आपण काही नानके कवी छा। हावनी। आणि आपण काही ओतरा ज्ञानी पूजन छेचा। वा रे वा। कारण आपलो छोटोसो कार्यक्रम सुरुवात करेर छ। हो। बोल सेवालाल महाराज की जय। संत छापालाल महाराज की जय। सती श्यामका माता की जय। गुरुवर्य वासुदेव जी महाराज की जय। बोलो रे भाई सब साधु संतन की जय। करतानी वो सेवा भायान बलातानी आंगेर विषय जायचं छ बाबा। हो। का लागेरी छ वेळा कत बेटो भी मार बाळा, का लागेरी छ वेळा कत बेटो भी मार बाळा, कत मंडी छ तारी पास, कत मंडी छ तारी पास, आजो रे, आजो रे सेवालाल, आजो रे, आजो रे बाबा। ए, का लागेरी छ वेळा कत बेटो भी मार बाळा, का लागेरी छ वेळा कत मंडी छ तारी पास, कत मंडी छ तारी पास। आजो रे, आजो रे सेवालाल। आजो रे, आजो रे बाबाला। हो। काई के बाबा? हावनी। ए सेवा भाया। हो। का लागरी छ वेळा कत बेटो भी मार बाळा। कत मंडी छ तारी पाल। कत मंडी छ तारी पाल रे। हो। एक वेळा समाजेम आजो। हावनी। आणि जन्मलेल रे। हाव। अरे घणो हाल वेरोच। अरे वा। हा, ये चालू हिशेबा हमारो प्रेमी, हमारो भाई, नानक्या भाई, धन्नू भाऊ राठोड रेवाळो, गणेशपूर, हेनूर सामुती चालू हिशेबा 51 रुपया मळे, धन्यवाद, धन्यवाद। आई देव भाई, पटापट आई देव, तमे केले नी ती। वरस सारू आईज, म भकम दुरेती आईजू। पेट्रोलेर तो लिकडी जाय, म देखरो जू लिकड रे कोणचं नी। कारण केरचा, हो। का लागरी छ वेळा कत बेटो भी मार बाळा, का लागरी छ वेळा कत बेटो भी मार बाळा। हा, हा। मंडी छ तारी पास, कत मंडी छ तारी पास। आजो रे, आजो रे सेवालाल, आजो रे, आजो रे बाबाला। ए, भीमा नायक बाप तारो माता धरमणी। हो। ए, 12 वरस लगाए धुणी। ए, वा रे पिला वा। ए, भीमा नायक बाप तारो माता धरमणी। बोल, बोल, बोल। ए, 12 वरस लगाए धुणी। वा रे वा। जना जलमो सेवालाल, आजो रे, आजो रे बाला, आजो रे, आजो रे सेवालाल। ओ। काई घाई मत करो, मस्त बोल, मस्त जिल्हा कार्यक्रम। आज पास एक येतं मत। त्या लोकम तम पास। ये चालू विषय, हा, कुंडलिक हरिभक्त पारायण, कुंडलिक महाराज, ये हमार बापू, हुनूर सामुती 51 रुपया, दोई झिलकरीन 51 रुपया मळे। धन्यवाद, धन्यवाद। हा, ये चालू हिशोब हमारो गुरुबंधु संदीपजी महाराज रेवाळो भोपापूर, ये हमारो भाई, ओनूर सामुती सुद्धा 51 रुपया मळे, धन्यवाद, धन्यवाद। बाबा, हाव। सेवा भायान आतच रे देवा। हाव। सेवा भायान सेज बलारी जन 20च मिनिट आपणे कन दिनेच। वा रे वा। कतराक मिनिट? 20। 20च मिनिटच। हो। करतानी आपणेन केरच बाबा। हाव नी। आज भ्यान देखेरच। हो। भ्या असो काम किदोच। हाव नी। क जगेम ओर नाम लेई सरी। वा रे वा। हो। हाव। आणि वो घरेर बहीण केरच। हो। वो असं काम करतानी जारेच। हाव नी। तानाजी महाराज शिंदे, ये हमारो गुरुवर्य बंधु तानाजीराव शिंदे। शिंदे गटे वाळो के। ये हमारो बापू ओनूर सामुती 51 रुपया, ओसोज हमारो राजू भाऊ। खूप प्रेमेती बलातानी हमेन आता भजन बोलेन का हमेन खूप आनंद वाटरोच, कारण आता नामांकित गावण्याचं। हो, ओनूर सामुती 51 रुपया मळे, धन्यवाद, धन्यवाद। हा, ओसोज हमारो हरिभक्त पारायण परसरामजी महाराज, ये हमारो बापू भोपापुरे वाळो, ओनूर सामुती सुद्धा 21 रुपया मळे, धन्यवाद, धन्यवाद। प्रभाकर राठोड, ये हमारो दादार तिसरो छोरा, ओनूर सामुती सुद्धा 21 रुपया मळे, धन्यवाद, धन्यवाद। मनोहर महाराज उमरी, ये हमारो बापू सामुती सुद्धा 21 रुपया मळे, धन्यवाद, धन्यवाद। करण केरच बाबा। हाव नी। येन कच बेटान ओन कच बोडी रे, राम सीतारी जोडी रे। येन कच बेटान ओन कच बोडी रे, राम सीतारी जोडी रे। हो। येन कच बेटा, ओन कच बोडी। राम सीतारीच जोडी रे। राम सीतार जोडीच रे। हो। हो। हाव नी। काही काही बेटी अतरा जर 25 वर्षेती जर कार्यक्रम कररे ये। अरे वा। एवढी ती पुराणी टोच देच एवढी ती। हाव नी। काही लागोच कत्तार दरवर्षी कच। अरे वा। पण भ्या घरेर संस्कार देखरो जुमार। हाव नी। ये बहीण केणो खरी बाई। वा रे वा। ये भयान केणो रे। या। येनच पावच देव। वा रे वा। करण भजन केरच। येन कच बेटान ओन कच बोडी रे, राम सीतारीच जोडी रे। ए, येन कच बेटान ओन कच बोडी रे, राम सीतारीच जोडी रे। ए, सासूर किदी सेवा, ससरेर किदी सेवा। हो। सेवा करेवाळ मळ जाव मेवा। ए, बोल, बोल, बोल। ए, येरो विचार तम लेलो थोडी थोडी रे, राम सीतारीच जोडी रे। ए, येन कच बेटान ओन कच बोडी रे। राम सीतारीच जोडी रे। हो। काई के बाबा? हाव नी। काई? ई सासूर किदी सेवा। वा रे वा। ससरेर किदी सेवा। हो। सेवा करेवाळेन मेवा मळ जावच। वा रे वा। आज मेवा मळरोच वरून। हाव नी। आज कशेरीच कमी छे तारे ओर घरेम रे। छेनी महाराज। हो। हो। आवडा मोठो मनक्या। वा रे वा। मार सोबत हेट सुतो जरी मनक्या। वा रे वा। हो। हाव नी। ना काहीच कोनी। हो। हेट सोई वोईचा रे आम रे। वा रे वा। असो मनक्याच। आणि मग घर देखतानी के लागो राजूभाया मगळ कु। हो। हो। करतानी के। अरे उरी दाळ खरायचं ना अतरा तारीफ करू काय? कोनी रे, हनु काही जे रे। अरे पण छ रे वसो जेच जेच केरो छू। हाव नी। अब तमारे एवढी तो मन मालम छे, पण हमारे एवढी बात केऊ छू म। हाव। हम कती के को हम तमेती तो बोले। वा रे वा। हाव। हाव नी। पण पेलार बाईहून बोलती, मारी याडीहून आ बाई बोलती ती। हाव। काई केती ती? आजो नी तू। आजाव नी तम। बाटी खालो नी तम। हांगोळी करलो नी तम। पाणी पिलो नी तम। पाणी पिलो नी तम। कामेन चल जाव नी तम। कामेन चल जाव नी तम। आबेर बाई लोकच। अतरा मिठी दाग बोलती ती रे पहिलेर बाई। हो। हो। हाव नी। अन आबेर बाईहून देखरो छू आपली एवढी। हो। कुकन केवच? आजो रे कतरा। आजो नी तू। हो। बाटी खाल नी तू। चलजो नी तू। चलजो नी तू। हाव नी। म्हणजे ऊ कतरा? ऊ कतरी। ऊ कतरी। वा रे वा। अतरा फरक पडरोच रे। हो। करण केरोच। येन कच बेटान ओन कच बोडी रे, राम सीता जोडी रे। ए, येन कच बेटान ओन कच बोडी रे, राम सीतारी जोडी रे। हो। स्वामी तिन्ही जगाचा। हाव। आई बिना भिकारी। बापा बिना भिकारी। बापा बिना भिकारी। वा रे वा। आब्यान याडी केतो आयेनी। बापी केतो आयेनी। बापी केतो आयेनी। हाव रे। काका केना के। हाव। फुफा केना के। भिया केना के। भिया केना के। हाव नी। मोटो बाप केना के। वा रे वा। पण याडीन बाप केतो आयेनी। केतो आयेनी रे। हाव। याडीन बाप या आपणेन दुनिया वतायच। वा रे वा। ये नानक्याती मोटो किदेच। हाव। करतानी आपण ई जग देखरेचा। हाव न। करतानी जग देखरेचा। जग देखरेचा। हाव। खरे देव जर हे तो याडी बाप। वा रे वा। खरे देव जर हे तो याडी बाप। करन भजन केरोच। याडी बापे सरीको देव छेनी जगेमा हरदाव। माता पिता सरीको देव छेनी जगेमा हरदाव बगे बगे मा। ओ! वत तोडलं नी, वतरा दूर कशेन जारे? वतरा दूर मत जा, लांबो मत लेवनी। वत तोडो, जागे मत तोडो। याडी बापे सरीको देव छेनी जगेमा। हरदाव बगे बगे मार। पिता सरीको देव छेनी जगेमा। हरदाव बगे बगे मार। ए, नव मिना नव दन पेटेमा वगाई। हो। ए नव नारीरो बेटा दूध पराई। बोल, बोल, बोल। करताणी गुण ओर गाऊ रे जगेमा। हरदाव बगे बगे मार। याडी बापे सरीको देव छेनी जगेमा। हरदाव बगे बगे मार। ओ, याडी काय किदी बाबा? हो। 9 मिना 9 दन पेटेम वगाईच। वगाईच। नव नाडी दूध पराईच। वा रे वा। ऊ याडी छ रे। हो। ऊ याडी छ। हाव नी। हो। एक वेळा काय वेगो, महादेवेन छोरा जारो। हो। महादेवेन छोरा जारो। महादेवेन छोरा जारो। हाव नी। बापेन केनाको। हो। बाबा, ताती चालनो हेनी, उठनो हेनी कलागो। हाव नी। तार शेला देनाक कलागो। हा। आणि याडीन केरो, तार काचळी देनाक कलागो। वा रे वा। हो। हाव नी। याडीन काचळी मांगली तो। हाव। आणि बापेर शेला लेतानी महादेवेन चलेगो। चलेगो। महादेवेन चलेगो। महादेवेन चलेगो। हाव। देव दर्शन करनाको। वा रे वा। आणि घर चले आये। हाव। आणि घर चले आये नंतर 15 एक दन मोदीर पिसा चल्या रे बाबार खातेम। हाव नी। ओर बापेर खातेम। मोदीर पिसा चल्या रे। मोदीर पिसा चल्या रे। हाव। आणि बापेन के लागो बेटा। हाव। बेटा के लागो। बोल नी। बा। हाव। चाल कलागो, आपण आवा कलागो। हाव। कत बेटा कलागो? हाव नी। बँकेन पिसा आगेच कलागो, पिसा काढन लाले कलागो। वा रे वा। बाप के लागो। हाव। बेटा। हाव नी। ई मार शेला लेजो कलागो। हा। येती पिसा काढन लाल कलागो। हाव नी। हनुती देव पा जाय गे? पायनी। पायवाळो छे रे। हाव। काशी फरी आयो, मथुरा फरी आयो, फरी आयो चारी धाम मनक्या। हो। तन धोयो पण मन कोनी धोयो। अरे वा। असेती देव तोन कू पायो। अरे वा। असेती देव तोन कू पायो। ए भिया, हो। असेती देव पायवाळो छ? पायेनी। मळेवाळो छे रे। हो। करन केरोच, याडी बापे सरीको देव छेनी जगेमा। हरदाव बगे बगे मार। माता पिता सरीको देव छेनी जगेमा। हरदाव बगे बगे मार। ए नानक्यापणेमा झोळीम हलाई। हो। ए झोळीम हलाई ओ देवेन बलाई। बोल, बोल, बोल। करताणी गुण ओर गाऊ र जगेमा। हरदाव बगे बगे मार। याडी बापे सरीको देव छेनी जगेमा। हरदाव बगे बगे मार। ओ, नानक्यापणेमा। हो। अरे झोळीम हलाईच ऊ याडी झोळीम। हाव नी। आणि वो गीत बोलतू बोलतू देवेन बलाईच। वा रे वा। अरे तू जना नानकोसो रेवस। हो। जना याडी बाजूम लगी जर कर देवस। हाव। याडी परले साईटेम सोजाव। वा रे वा। गिलेम याडी सोजाव। हो। आणि सुकेम छोरान सवार। वा रे वा। अरे एवढीती जर लगी करनाकी। हाव नी। तो छातीप लेतानी सोच। वा रे वा। ऊ याडी छ रे। छ। वो याडी छ। अतरा माया छ क पूछ मत। वा रे वा। वो याडी वांगर माया छे। छेनी। संत केनाके। हो। स्वामी तिन्ही जगाचा, आई बिना भिकारी कच न बापा बिना भिकारी। वा रे वा। करतानी वो दकणी भेनेर एकच भजन बोलतू छून मार भजनेन विराम लेलू छू। हो। ऊ दकणी भेन काई छ बाबा। हाव नी। आपणे घर पामणी आवच पामणी। वा रे वा। थोडी बाटी जरी खातानी जाय। हो। तो पुरण खादी करन के। वा रे वा। अरे 100 रुपयार साडी जर घरेती ले जाय। 1000 रुपयार की। केरच रे। वा रे वा। करन भजन केरोच। बेन बाई रो, बेन बाई रो काळजेरो टकडा। वीरा के ताळी वजाव डफडा रे बेन बाई रो, बेन बाई रो काळजेरो टकडा। वीरा के ताळी वजाव डफडा। ओ, बेन बाई रो काळजेरो टकडा। वीरा के ताळी वजाव डफडा रे बेन बाई रो। हो। बेन बाई रो काळजेरो टकडा छ रे। हावनी। अरे सेती जास्त प्रेम करती है। हावनी। तू दखणी बेन छ रे। वा रे वा। अरे बैरात दुखे दात। हाव। समेळी नाही होती ती वळतानी घरा जाव छ रे। वा रे वा। ओन बेन केव छ रे। वा रे वा। हाव। हावनी। बेन बाई रो, बेन बाई रो काळजेरो टकडा। वीरा के ताळी वजाव डफडा रे बेन बाई रो, बेन बाई रो काळजेरो टकडा। वीरा के ताळी वजाव डफडा। ए कोळी बाई, ए बेन बाई रो, बेन बाई रो काळजेरो टकडा। वीरा के ताळी वजाव डफडा रे बेन बाई रो, बेन बाई रो काळजेरो टकडा। वीरा के ताळी वजाव डफडा। ओ, हेगो आमाटे। हा। सद्गुरुनाथ महाराज की। हमाती काही भूल चुके गी तो आमेन माफ करेव, कारण आम छोटे छोटे बालक छा। अन तम